नमस्कार, आप देख रहे हैं राष्ट्रभाषा समाचार बराक वार्ता। मैं हूं संजीव सिंह। नजर डालते हैं आज के प्रमुख सुर्खियों पर। कछार जिले के लखीमपुर विधानसभा केंद्र में कौशी राय के प्रचार में जुटे नितिन नवीन व दूसरे वरिष्ठ हस्तीगण पीयूष हजारिका ने निश्चित तौर पर विजयी होने का दिया आश्वासन। पथारखंडी विधानसभा केंद्र में कांग्रेस उम्मीदवार तथा कांग्रेस कार्यकर्ताओं पर हो रही है जानलेवा हमला। निष्पक्ष भूमिका नहीं निभा रहा है पुलिस प्रशासन, आरोप लगाया मणिलाल ग्वाला ने। राष्ट्रीय कांग्रेस के सर्वभारतीय सभापति अलका लांबा ने भाजपा सरकार पर लगाए कई आरोप। असम के विकास में शोषण नीति अपना जाने का हिमंत बिश्व शर्मा पर किया दावा। ओवैसी के साथ साथ कई और वरिष्ठ कार्यकर्तागण भाजपा के खिलाफ कई कार्रवाई पर अहम तौर पर कर रहे हैं अपना बौछार। लोगों में देखी जा रही है नाराजगी की माहौल। और तो और हिमंत बिश्व शर्मा को जेल में डालने के लिए 7 जन्म लेना होगा, कहा हिमंत। असम राइफल के जवानों ने मणिपुर के कई जिलों में मानवीय सहायता कार्यक्रमों के साथ गुड फ्राइडे को मनाया। लोगों में देखी गई खुशी की माहौल। नजर डालते हैं आज के विस्तारित समाचारों पर। विधानसभा चुनाव को लेकर लखीमपुर विधानसभा केंद्र के लाभक मैदान में भाजपा की ओर से आयोजित सभा में नितिन नवीन तथा जाने माने व्यक्तित्व असम राज्य के सभापति पीयूष हजारिका, कौशिक राय तथा दूसरे वरिष्ठ हस्तियों की मौजूदगी में एक नागरिक सभा आयोजित किया गया। बड़े पैमाने पर आम जनता ने चुनावी जनसभा में योगदान दिया। यहाँ तक इस क्षेत्र में बहनें तथा दूसरे महिलाएं कार्यक्रम में भाग लिए और बड़े पैमाने पर लोगों के भाग लिए जाने से आसन कम पड़ गया, लेकिन लगभग लाखों लोग इस सभा में योगदान कर सभा को सफल किए। अपने वक्तव्य में नितिन नवीन तथा पीयूष हजारिका ने भाजपा सरकार द्वारा की जा रही उन्नयनमूलक गतिविधियों का बखान करते हुए कहा कि हर एक क्षेत्र में भाजपा के उम्मीदवार विजयी होंगे और प्रगति की धारा भाजपा दल बरकरार रखेगी। विधायक तथा भूतपूर्व मंत्री कौशिक राय की विजय के बारे में 100% सफलता के साथ विजयी होने का उन्होंने उम्मीद जताया। कई और पहलुओं के बारे में यदि नितिन नवीन तथा दूसरे प्रमुख वक्ताओं ने अपने मतों का बखान भी किए। असम प्रदेश प्रभारी प्रधान हरेश द्विवेदी महाशय সবার উপস্থিতিতে আজকের এই মহাসমারোহ পুষ্পাঞ্জলি দিয়ে বরণ করে নিচ্ছেন আমাদের সর্বভারতীয় মাননীয় সভাপতি পরম শ্রদ্ধার নিতিন নবীন মহাশয়কে। সঙ্গে রয়েছেন আসামের মাননীয় সভাপতি দিলীপ শইকীয়া মহাশয়, সঙ্গে রয়েছেন আসনতে বিজেপি NDA সৰ্বশক্তিৰে নিৰ্বাচনী যুঁজত অৱতীৰ্ণ হৈছে আৰু আমি আশা কৰিছোঁ বৰাকত আমি এইবাৰ ঐতিহাসিক মেণ্ডেট ৰাইজৰ পৰা পাবলৈ সক্ষম হ'ম। কাৰণ বৰাক ভেলীত যোৱা 10 বছৰ বা 12 বছৰ যি বিকাশ উন্নয়ন হৈছে, বৰাকৰ ৰাইজৰ কৃষকৰ পৰা আৰম্ভ কৰি দুৰ্বল পিছপৰাজন সকলো সমানে আগবঢ়াই লৈ যোৱাৰ যিটো প্ৰয়াস প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ আশীৰ্বাদত আৰু অসমৰ সৰ্বকালৰ জনপ্ৰিয় কৰ্মদক্ষ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত হৈছে। এই 10 বছৰ 12 বছৰে বৰাকবাসীৰ বাবে আমি যিমান কাম কৰিলোঁ, এই কামৰ দাম বা সেই কামৰ প্ৰতি আকৌ এবাৰ
আস্থা বিশ্বাস বৰাক উপত্যকাবাসীয়ে কৰিব বুলি আমাৰ ধাৰণা হৈছে। কাৰণ আমি বৰাক উপত্যকাত য'তেই গৈছোঁ চাৰিওফালে ৰাইজৰ মনত এটাই আমি শ্লোগান শুনিছোঁ, আৰু একবাৰ ভাজপা চৰকাৰ। গতিকে এই যিটো সংকল্প, এই সংকল্প অসমৰ চৌদিশে ৰাইজৰ মনত আজি উচ্চাৰিত হৈছে। কেৱল বৰাক উপত্যকাই নহয়, ধুবুৰীৰ পৰা শদিয়ালৈকে সকলোতে, গহপুৰৰ পৰা শ্ৰীভূমিলৈকে সকলোতে এটাই মন্ত্ৰ, এটাই শ্লোগান, উন্নয়নৰ। নরেন্দ্র মোদীজি নরেন্দ্র মোদীজি নীতিন নবীনজি নীতিন নবীনজি ডক্টর হিমন্ত নবীন মহাশয়কে আজকে আমরা আসামের সঙ্গে বরাক উপত্যকার সঙ্গে এই লক্ষ্মীপুরের উন্নয়ন করতে আমরা সক্ষম হয়েছি। আর এই জন্যে গত কয়েকদিন আগে আমরা দেখেছি যে ভারতবর্ষের প্রধানমন্ত্রী শ্রী নরেন্দ্র মোদীজি এসেছে আর শিলচরে এসে একদিনে এই বরাক উপত্যকার জন্য 24,000 কোটি টাকার কাজের শিলান্যাস করে গেছেন। প্রতিশ্রুতি নয়, কাজের শিলান্যাস করে গেছেন। আর বিজেপি এটা প্রমাণ করেছে যে আমরা প্রতিশ্রুতি নয়, আমরা কাজ করতে বিশ্বাস রাখি। আর যদি প্রতিশ্রুতি দেই, যদি সংকল্প নেই, এই সংকল্পকে সিদ্ধি প্রাপ্তি করার কাজ ভারতীয় জনতা পার্টি কেন্দ্র হোক রাজ্য সরকার বিগত দিনে করে এসেছে। এবার এই নির্বাচনে দল যেভাবে আমাকে এখানে শুনে আপনারা সবাই অংশগ্রহণ করুন, আর সবাই অংশগ্রহণ করে ভারতীয় জনতা পার্টির প্রার্থী হিসাবে আমাকে ইভিএম এর 2 নম্বর বুটাম টিপে আমাকে এখান থেকে নির্বাচিত করুন, এই অনুরোধ আপনাদের সবার কাছে রাখছি। বিগত 5 বছর এই বিধানসভা বিধায়ক হিসাবে কাজ করার আপনারা সৌভাগ্য প্রদান করেছেন। আর বিগত 5 বছরে এই লক্ষ্মীপুরের উন্নয়নের জন্য আমরা কোনো ত্রুটি বাদ দিইনি। আমরা প্রত্যেকটা দিন মানুষের পাশে দাঁড়িয়ে মানুষকে কিভাবে সাহায্য করা যায় সেই কাজ করে গেছি। আর আজকের দিনে আমরা বলতে পারি যে বিগত দিনে এই লক্ষ্মীপুরে যেভাবে কেন্দ্র সরকারের আমাদের ভারতমালা পরিযোজনা হোক, আসাম সরকারের বিভিন্ন রাস্তাঘাট থেকে শুরু করে যে কাজ আমরা হাতে নিয়েছিলাম, আর লক্ষ্মীপুরের মানুষকে 2021 সালের নির্বাচনে যে প্রতিশ্রুতি দিয়েছিলাম, প্রত্যেকটা প্রতিশ্রুতিকে অক্ষরে পালন করার কাজ বিগত 5 বছরে আমরা করতে পারি। আজকের দিনে আমি ধন্যবাদ জানাবো আসামের মাননীয় মুখ্যমন্ত্রী ডক্টর হিমন্ত বিশ্ব শर्मा महाशय के যার নেতৃত্বে। श्रीभूमि जिले के पथरखंडी विधानसभा केंद्र में जिस तरीके से प्रतिहिंसा की राजनीति शुरू हुआ है, इसके चलते लोगों में दुखद माहौल बनी हुई है और ये एक अशनि संकेत है। पथरखंडी के बर्सियान कांग्रेस नेता मणिलाल ग्वाला ने संदर्भ में अपना तीव्र प्रतिक्रिया व्यक्त किया। उन्होंने कहा कि भाजपा सरकार से जुड़े लोग तथा भाजपा के कई उम्मीदवार उनके अनैतिक कार्य के चलते कांग्रेस कार्यकर्ता बुरी तरह प्रभावित हो रहे हैं। कांग्रेस कार्यकर्ताओं पर हमला भी हो रहा है। कई क्षेत्र में कई वारदात भी हो चुके हैं। पथरखंडी ब्लॉक कांग्रेस कार्यालय में एक पत्रकार सम्मेलन के जरिए उन्होंने कई आरोप लगाए और वरिष्ठ कार्यकर्ता मतीलाल हजाम, रामनारायण ग्वाला, परशुराम कानू, राजेंद्र ग्वाला तथा दल के कई कार्यकर्ताओं पर किए गए हमले के खिलाफ उन्होंने तीव्र प्रतिक्रिया भी व्यक्त किया। 1 এপ্রিল পূর্ব নির্ধারিত কার্যসূচি অনুযায়ী আমি এবং আমার সঙ্গে परशुराम कानू महोदय, মতিচাঁদ হাজাম মহোদয়, বোধহয় রামনারায়ণ গোয়ালাও ছিলেন, আশাইঘাট যাচ্ছিলাম একটা উঠান সভায় অংশ নেওয়ার জন্য। সলগড় এখানে একটা ব্রিজ আছে, আমি যখন বিধায়ক ছিলাম সেটা দিয়েছিলাম। ওইখানে কিছু ছেলে মেয়েরা আমাদেরকে যেতে দেয় না, বাধা দেয়। আমরা পুলিশে ফোন করলাম, পুলিশ আসলো, কিন্তু দেখলাম যে এখানে একটা ঝামেলা হবে, আমরা সরে গেলাম। তারা যে আমরা বললাম আমরা তো কিছু না, আমাদের একটু ফ্লেগও নাই, কিছু নাই, এমনি যাচ্ছি, একটু শুনবো, অংশ নেব, কোনো অন্যায় কিছু করবো না। কিন্তু তারা নাচর বন্ধায় যেতে দেবে না, যেতে দিল না। আমরাও দেখলাম যে ঝামেলায় বাড়িয়ে লাভ নেই, এরা এখন হারছে, এই জন্য
খেলার কারণে তাদের মাথা ঠিক নয়, তারা এরকম আবল তাবল করছে। আর আমাদের সামনে বিজেপি জিন্দাবাদ করছে এই ছেলে মেয়েগুলো। তা এটা যে কত অন্যায়! আমি তো ৮৬ বছর বয়স, এই বয়সে কি আমি মারামারি করতে যাচ্ছিলাম নাকি? কেন বাধা দিল? আজকে এই অবস্থায় আমরা গেছি যে আমাদের যেটা ন্যায্য জিনিসটা, এটাও আমরা আদায় করতে পারছি না। ইলেকশনের সময় ফ্রি অ্যান্ড ফেয়ার ইলেকশন হবে, কোথায় ফ্রি অ্যান্ড ফেয়ার ইলেকশন? এটা তো বাধা দিল। এবং ডলু বাগানের যে অবস্থা, এটাতে তারা নীরব ভূমিকা। ইসাবির বাগানে ছাঁটাই হয়েছে শ্রমিক, এরপরে ইসাবির বাগানের কয়েকশো বিঘা জমি যারা শ্রমিকরা চাষ করে খেত, এটা ব্রিটিশ আমল থেকে আসে। নিয়ম ছিল যে যেহেতু তাদের তলবটা কম, ওয়েজ কম, কাজে কম্পেনসেশনের এটাকে দেওয়া হয়েছিল, ব্রিটিশ দিয়েছিল, ওইটা থেকে তাদের বঞ্চিত করা হয়েছে। এইসব বিভিন্ন ইয়ে থেকে প্রমাণ করে যে এই সরকার শ্রমিক বিরোধী সরকার, এই সরকার কর্পোরেটের সরকার, বড় বড় কোম্পানির সরকার। এই সরকারের প্রতিনিধিরা কি করছে? আজকে লেবারের র্যালি করছে, সেই র্যালির মধ্যে এরা গিয়ে গিয়ে প্রচার করছে, এরা ধমক দিচ্ছে, যেমন মধুরি বাগানে হয়েছে। তো এইসব কথাগুলো আপনাদের মাধ্যমে প্রকাশ করা, ভালো করে প্রকাশ করার জন্য আপনাদের চা বাগান এলাকায় কিছু মডেল স্কুল দেওয়া হয়েছে, ভালো কথা। তো স্কুল হয়েছে ভালো, আগে আমাদের দেওয়া হয়েছিল, জনসংখ্যা বেড়েছে, আরো স্কুল দেওয়া হয়েছে, এটা ভালো কথা। কিন্তু পারফেক্ট টিচার নাই। প্রাইমারি স্কুলের টিচারকে দিয়ে হাই স্কুলে ক্লাস নেওয়া হয়েছে, আর এই টিচারগুলো রেগুলার টিচার না, ট্রান্সফার করে স্কুল থেকে এনে হাই স্কুলে দেওয়া হচ্ছে। এটা কি ধরনের পড়াবো, কি ধরনের মডেল? এটা মডেল মানে তো কথাটাই বোঝায় যে একটু ভালো হইব, এখানে ভালো কি হবে? এইসব কথাগুলো দয়া করে আপনারা প্রিন্ট মিডিয়া বা কি মিডিয়া, ইলেকট্রনিক মিডিয়া, এগুলোতে আপনারা ऑल इंडिया नेशनल कांग्रेस की महिला शाखा के अध्यक्षा अलका लांबा ने सीकर के जिला कांग्रेस कार्यालय में एक सांबादिक सम्मेलन में योगदान दिया। पत्रकार सम्मेलन में उन्होंने जानकारी दिया कि महिलाओं की सुरक्षा, महंगाई और भ्रष्टाचार कांग्रेस संदर्भ में अहम कार्रवाई करेगी और लोगों को सहयोगिता करेगी। एक तरफ भाजपा सरकार इन असामाजिक गतिविधियों को प्रोत्साहन दे रहा है। कांग्रेस राष्ट्रीय महिला अध्यक्ष अलका लांबा ने कई पहलुओं पर इस दिन भाजपा सरकार पर अपने तीखे सवाल दागे और मुख्यमंत्री हिमंत बिश्व शर्मा पर कई आरोप भी लगाया। कई क्षेत्र में कई पहलुओं को लेकर उन्होंने अपने मतों का इस दिन बखान भी किए। इधर विकास नहीं है, डेवलपमेंट नहीं है। आप पहले परिचय करके कौन कर रहा है शुरुआत? नेहा, आप ऐसे नमस्कार। और हमारा सामने बैठा है ऑल इंडिया महिला कांग्रेस का सभापति और महिला कांग्रेस हमारे एपीसीसी का वाइस प्रेसिडेंट और एमओसी का जनरल सेक्रेटरी नबीना और बगीचा सेक्रेटरी हमारा डिस्ट्रिक्ट महिला प्रेसिडेंट है, और हमारा मनस्वी गगोई जी और हमारा पत्रकार साथियों को मेरा नमस्कार। मैं कांग्रेस परिवार, अभी सभी का नाम हमारे जिला अध्यक्ष ने लिया है। हमारे जिला अध्यक्ष, एआईसीसी के हमारे मीडिया इंचार्ज, महिला कांग्रेस जिला अध्यक्ष, महिला कांग्रेस ऑल इंडिया, हमारे साथी लश्कर जी, 30 साल से हम एनएसयूआई से मैं कहूँ हम लोग यहाँ तक पहुँचे हैं। मेरा आज असम में 5वां दिन है। इससे पहले मैं पुडुचेरी में थी, वहां से केरला गई, केरला से सीधा गुवाहाटी, गुवाहाटी से सिलचर, सिलचर से जोरहाट जाऊंगी। मैंने महसूस किया कि असम के लोग 10 साल से भाजपा की डबल इंजन की सरकार के दोनों लोकसभा में हार होती है भाजपा की, और कांग्रेस दोनों लोकसभा सीटें जीतती है। आदिवासी बेटी का सामूहिक बलात्कार थाने से घसीट के किया गया। कभी मिले प्रधानमंत्री मोदी जी, अमित शाह जी आप उस बच्ची से? और वो एक जवान की, सेना में काम करने वाले जवान के परिवार की महिला थी।
सो असम के लोगों ने सब देखा है कि किस तरीके से असम का पैसा नॉर्थ ईस्ट के दूसरे राज्यों में सत्ता पाने के लिए इस्तेमाल हुआ। यहां से हेमंत शर्मा बिस्वा ने नॉर्थ ईस्ट के दूसरे राज्यों में असम की जनता का पैसा चुनावों पर लगाया और चुनाव जिताने का जिम्मेदारी ले लिया कि प्रधानमंत्री जी, बीजेपी, मोदी जी, मेरी मुख्यमंत्री की कुर्सी बचाकर रखिएगा, मैं दूसरे राज्यों में आपको मदद करूंगा। और किससे? असम के लोगों के पैसे से। करदाताओं की जो राहत यहां मिलनी चाहिए थी, वो राहत का पैसा वहां पर खर्च हुआ है और वहां से लाभ नहीं हो रहा है। हमने मेघालय में 1 लोकसभा जीती, नागालैंड में 1 जीती, हम लोगों ने आपका मणिपुर 2 लोकसभा हमने जीती। तो आप देखिएगा कि लोगों ने भाजपा को नकारना शुरू कर दिया और भाजपा की उल्टी गिनती यहां पर भी शुरू होने जा रही है। इसमें हमने वायदा किया है, कांग्रेस की सरकार बनते ही महिलाओं को 50,000 रुपया बिना शर्त, बिना ब्याज हम देंगे। हम उन्हें काम करने के लिए दे रहे हैं, रोजगार के लिए दे रहे हैं, ताकि वो महंगाई और बेरोजगारी से उस मदद जब मिलेगी तो उससे लड़ पाएंगे। आज हम यही कह रहे हैं, 9 अप्रैल को असम में मतदान होगा और असम की जनता, मुझे पूरा विश्वास है, बदलाव करने जा रही है। हेमंत शर्मा बिस्वा, भूल में मत रहो कि सरकार बन रही है और तुम मुख्यमंत्री बनोगे। सरकार का क्या होगा जनता तय करेगी, पर मैं लिख कर दे रही हूं, हेमंत शर्मा बिस्वा मुख्यमंत्री नहीं बनेंगे। क्यों? हाल ही में देख लीजिए बिहार में क्या हुआ। नीतीश कुमार जी के चेहरे का इस्तेमाल हुआ, खूब वोट बटोरा, जैसे ही सत्ता आई नीतीश कुमार को दूध में से मक्खी की तरह निकालकर चलता कर दिया और अभी तक फैसला नहीं हो पा रहा बिहार का मुख्यमंत्री कौन होगा। आ जाइए, चलती हूं महाराष्ट्र लेकर। ऐसे नहीं मैंने कहा हेमंत शर्मा तुम मुख्यमंत्री नहीं बनोगे। आ जाइए महाराष्ट्र में कौन था पिछली बार मुख्यमंत्री? हटाकर देवेंद्र फडणवीस को बना दिया, चेहरा उसका था, चुनाव वो लड़े जो शिवसेना से अलग हुए थे। उनको कह दिया मुख्यमंत्री के बाद उप बनना है तो बन जाओ, हुआ नहीं। आ जाइए जम्मू कश्मीर में पीडीपी, महबूबा मुफ्ती, सरकार बनाई बीजेपी पीडीपी ने, क्या हुआ महबूबा मुफ्ती का? दूध में से मक्खी की तरह निकाल के फेंक दिया। ऐसे कितने राज्य, उड़ीसा भी आ जाइए, उड़ीसा में नवीन पटनायक पूरी तरह इनके साथ खड़े रहे, पता नहीं लगा कब कारपेट खिंच गया और वहां सरकार में भाजपा वहां पर। सो मैं यही आपसे बता रही हूं कि हेमंत शर्मा बिस्वा मुख्यमंत्री नहीं बनने वाले। समाचारों में लेते एक छोटा सा विराम। চা এর জগতে এক অনবদ্য নাম রোজকান্দি চা। স্বাদে গন্ধে ভরপুর তরতাজা রোজকান্দি চা গ্রাহকদের জন্য নিয়ে এলো 1 কিলোগ্রাম, 500 গ্রাম, 200 গ্রাম, 100 গ্রাম, 50 গ্রাম, 25 গ্রামের রোজকান্দি চায়ের মন মাতানো প্যাকেট। এছাড়াও গ্রাহকদের জন্য রয়েছে রোজকান্দি ইয়েলো টি, রোজকান্দি অর্থোডক্স টি, রোজকান্দি হোয়াইট টি, রোজকান্দি গ্রিন টি। গ্রাহকদের চাহিদার প্রতি দৃষ্টি রেখে রোজকান্দি চা কম থেকে কম খরচে সকল স্তরের নাগরিকদের জন্য বাজারজাত করা হয়েছে বিভিন্ন সাইজের প্যাকেটে। অথরাইজড ডিলার রাজেশ ট্রেডিং, প্রেমতলা, শিলচর। তাই তাজা চনমনে তরতাজা চায়ের স্বাদ নিতে হলে আজই কিনুন তরতাজা স্বাদে গন্ধে ভরপুর রোজকান্দি চা, তৃপ্তির আরেক নাম। समाचारों के अगले चरण में, कांग्रेस सरकार धर्म की राजनीति कर रही है और आम जनता की सेवा से परे रहकर शोषण नीति का शिकार बनाना चाहती है। हालांकि स्वाधीनता के 75 साल बाद भाजपा सरकार असम में राज कर रही है और पूरे देश में राज कर रही है और जिसके चलते पूरे देश की उन्नयन हो रहा है। साथ ही कई असामाजिक तत्व इस क्षेत्र में अहम कार्रवाई भी कर रही है। कुछ लोगों द्वारा हेमंत बिस्वा शर्मा को सरकार बनाए जाने के बाद गिरफ्तार कर जेल भेजे जाने की जो चुनौती दी गई है, इस संदर्भ में जानकारी देते हुए उन्होंने कहा कि कांग्रेस दल के वरिष्ठ कार्यकर्ता तथा जाने माने हस्ती सोनिया गांधी, राहुल गांधी व दूसरे कार्यकर्तागण को 7 जन्म लेना पड़ेगा ताकि वे लोग हेमंत बिस्वा शर्मा को जेल में डाल सके, जो कि कभी संभव ही नहीं होगा। कई और सहनशील मुद्दों को लेकर जिन पत्रकारों के साथ बातचीत के दौरान उन्होंने गाय के व्यापार, धार्मिक तत्व तथा असामाजिक गतिविधियों के बारे में भी अपने मतों का बखान किया। हेमंत बिस्वा शर्मा का बाल बांका कर पाएगा।
আচ্ছা গৌৰৱ গগৈয়ে কৈছে যে আপুনি অৰিজিনেল হিন্দু নহয় মই বাৰু ভুৱা হিন্দু তেওঁ ল'ৰা ছোৱালী দুটা অৰিজিনেল হিন্দু তো হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ভুৱা হিন্দু এগ্ৰি মই মানি ল'লোঁ তেওঁৰ ল'ৰা ছোৱালী দুটা কি হয় তেওঁৰ পৰিবাৰ কি হয় হিন্দু হয় নে কি হয় একবাৰ কৈ দিয়ক মোক ভুৱা বুলি ক'লেতো নহ'ব তেওঁ কাৰেক্ট হিন্দু হয় ন এইটোতো ক'ব লাগিব सर एक सवाल তেওঁ ল'ৰা ছোৱালী দুটা কি হয় सर पाकिस्तान मीडिया में एक चर्चा चल रही है कि ये हमारे गौरव गगोई और एलिजाबेथ में कोई लिंक नहीं है आप ये सब करवा दें देखिए, मियाँ का इशू हो जो भी हो, आप पाकिस्तान हमारे इलेक्शन जीतेंगे हाँ पाकिस्तान मीडिया में डेली टॉक शो हो रहा है और ये टॉक शो में गौरव गगोई को क्लीन चिट दिया जा रहा है मतलब क्या है गौरव गगोई के लिए पाकिस्तान मीडिया भी कैंपेन कर रहा है जो मुझे डाउट करते थे कि मैं अनाप फनाप बोला हूँ अभी तो आप भी मान गया है उनका पाकिस्तान कनेक्शन कितना स्ट्रांग है नहीं तो असम का इलेक्शन का बारे में पाकिस्तान में टॉक शो होते हैं क्या कभी हुआ है क्या तो ये गौरव गगोई कुंकी चौधरी ये सारे लेफ्ट विंग लिबरल गैंग हैं जो सनातन को खत्म करना चाहते हैं এইবিলাক হৈছে লেফ্ট উইং লিবাৰেল মানুহ যোনে সনাতন হিন্দু ধৰ্মক খতম কৰিব খোজে মইতো ৰাইজক এপিল কৰিম এজ পাৰ কেটল প্ৰিভেনশ্যন এক্ট ৰাইজক দেখুৱাই গৰু খালে 3 বছৰ জেল হয় মানুহে এফআইআৰ দিব লাগে আগতে মোৰ দুখ লাগিছে কি যেটো বহুত মই দুখেৰে কৈছোঁ আগতে বৰাক ভেলীৰ কিছুমান মুছলিম মানুহে ফেচবুকত এইবোৰ কৰিছিল ধুবুৰী বৰপেটাৰ কৰিছিল আজিকালি তেওঁলোকে নকৰে আৰু বহুত জাগাত গৰুৰ জাগাত আজিকালি মহ খায় কিন্তু দুখ লগা কথা যে লুৰিণজ্যোতি গগৈয়ে এনেকুৱা কেণ্ডিডেট দি দিলে য'ত নেকি ৰাইজক দেখাই কৈ গৰু খায় তাতকৈ ডাঙৰ কথা গৰুটোতো আহিব যিজন মানুহে উমৰ খালিদ और सज्जल जिन्होंने बोला कि आमी चिकेन नेकटू काटी दिम तार सपोर्टत तार माए पोस्ट करिছে मोर जदि मा देउताई करिलेहेतेन मइतो अखमिया मैं आजिए कि डिक्लेयर करिलेतेन एउ मोर मा बाबा নহয় गोपीनाथ बरदले किय फाइट करिছে चिकेन नेकटू काटी दिले अखम कत যাব बांग्लादेशते যাব मोहम्मद यूनिसे की কৈ আছিল যে चिकेन नेकटू काटी दियो और कुंकी चौधरी माए की কৈ আছে सेम कथा কৈ আছে यार बाबे मैं तेलुকক दुख निदिও मैं दुख दिও लुरिणज्योति गगৈ 856 জন शहीदर केसा तेजक उपलुंगा करी আজি এনেকুৱা এটা ক্যাৰেক্টাৰক পাৰ্টি টিকট দিছে ৰাইজে বিচাৰ কৰি আৰু কাছাৰত গোটেই এটা এজেন্সি राहुल गांधी और प्रियंका गांधी 2 दिन के प्रचार में आते हैं एलिगेशन उठा रहे हैं देखिए दोनों एक बार आने का जरूरत है आज क्या वो बरकझरी में आया क्या वो गुवाहाटी में आया क्या वो नलबाड़ी में आया तो उनको भी मालूम है कि हम हारने वाला हैं तो ऐसे खुश करने के लिए दोनों दो मीटिंग करके चला गया अभी केरला चला गया और नहीं आए अच्छा वैसे ताकि पता नहीं नारे तकबीर अल्लाह अकबर देखो वैसी जो भी नारा दे चुनाव का बाद तो नारा मोदी जी और मेरा ही चलेगा কোনো খণ্ডন কৰা যোনে গৰু খায় তাক আমি কোনো ভোট নিদিওঁ আজি ছোৱালীগৰাকীৰ দেউতাক মাকে অকল গৰুৱে নাখায় পাব্লিকক দেখা কৰি গৰু খায় আমি কি হিন্দু নহয় গান্ধীজীয়ে গো হত্যা বেন কৰিছে অসমত আইন আছে যে পাব্লিকক দেখুৱাই গৰু খাব নোৱাৰে There is a law in Assam that in front of public গৰু খাব নোৱাৰে য'ত হিন্দু মানুহ থাকে তাত গৰু খাব নোৱাৰে আৰু গৰু খালে 3 বছৰ জেল হ'ব ইমান টাইট আইন থকা সত্ত্বেও তেওঁৰ মাকে কেনেকৈ গৰু খায় এতিয়া পিছত ছোৱালীটো কিয় টাৰ্গেট কৰিব লাগে তাৰমানে গৰুবোৰ মৰি থাকিব লাগে আমাৰ ধৰ্মটো ভ্ৰষ্ট হৈ যাব লাগে অসমত এজনে ছ'চিয়েল মিডিয়াত কৈছে अरे गरु खाले की है महात्मा गांधी गरु आमार मा है एजन लेफ्टिस्ट मानुहे फेसबुकत लिखिছে
গরু খালে কি হয় গরুক যদি গরু নাথাকিলেহেঁতেন আমাৰ পূৰ্বপুৰুষে গাখীৰো নাপালেহেঁতেন খেতিও কৰিব নোৱাৰিলেহেঁতেন আৰু সমাজখনেই নাথাকিলেহেঁতেন য'ত আমি ইছলাম ধৰ্মী মানুহক মানা কৰি আছোঁ যে গৰু নাখাব মহ খাওক আৰু বহুত মুছলিম মানুহে মোৰ কথা মতে আজিকালি গৰু খোৱা বন্ধ কৰিছে এওঁ আকৌ গৰুৰ পিছটোলৈ এডভাৰটাইজ কৰি আছে এইটোতো মই ৰিকুৱেষ্ট কৰিম আমাৰ পাব্লিকক যে আপোনালোকে FIR দিয়ক কাৰণ পাব্লিকলি গৰু খালে 3 years jail सर एक सवाल सर एक सवाल है सर एक सवाल है सर एक सवाल सर यही जो गाय लेके जो चल रहा है सर गौरव तो आसान का मुद्दा है सर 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 मैं तो कई बात को बोल रहा हूं जो बात आसान का मुद्दा है वो असमिया और बंगाली में बोलना वो हिंदी में बोलना मुंह खुली ले तो वो ऐसा लॉ लाएंगे कि 5 साल का जेल होगा अगर किसी देखो राहुल गांधी मतलब पप्पू गौरव राहुल गांधी मतलब पप्पू है गौरव गोगोई को लोग छोटा पप्पू मानते तो ये जो बोल रहे हैं हिमंत बिश्व शर्मा को अरेस्ट करेगा इंदिरा गांधी को नया जन्म लेना पड़ेगा राजीव गांधी को नया जन्म लेना पड़ेगा राहुल को नया जन्म लेना पड़ेगा इस जन्म में नहीं होगा तो 7 जन्म का बाद ही वो हिमंत बिश्व शर्मा का बाल बाका कर पाएगा अच्छा गौरव गोगोई কৈছে যে আপুনি অৰিজিনেল হিন্দু নহয় ভুৱা হিন্দু আৰু মই বাৰু ভুৱা হিন্দু তেওঁ ল'ৰা ছোৱালী দুটা অৰিজিনেল হিন্দু তো হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ভুৱা হিন্দু এগ্ৰি মই মানি ল'লোঁ তেওঁ ল'ৰা ছোৱালী দুটা কি হয় তেওঁৰ পৰিবাৰ কি হয় হিন্দু হয় নে কি হয় একবাৰ কৈ দিয়ক মোক ভুৱা বুলি ক'লেতো নহ'ব তেওঁ কাৰেক্ট হিন্দু হয় ন এইটোতো ক'ব লাগিব सर एक सवाल তেওঁ ল'ৰা ছোৱালী দুটা কি হয় सर पाकिस्तान मीडिया में एक चर्चा चल रही है कि ये हमारे गौरव गोगोई और एलिजाबेथ में कोई लिंक नहीं है आप ये सब करवा रहे हैं कि मियाँ का इशू हो जो भी हो आप हमारा इलेक्शन जीतेंगे पाकिस्तान मीडिया में डेली टॉक शो हो रहा है और ये टॉक शो में गौरव गोगोई को क्लीन चिट दिया जा रहा है मतलब क्या है गौरव गोगोई के लिए पाकिस्तान मीडिया भी कैंपेन कर रहा है जो मुझे डाउट करते थे कि मैं अनाप फनाप बोला हूँ अभी तो आप भी मान लिया है उनका पाकिस्तान कनेक्शन कितना स्ट्रॉन्ग है नहीं तो असम का इलेक्शन का बारे में पाकिस्तान में टॉक शो होते हैं कभी हुआ है तो ये गौरव गोगोई उनकी चौधरी ये सारे लेफ्ट विंग लिबरल गैंग है जो सनातन को खत्म करना चाहते हैं এইবিলাক হৈছে লেফ্ট উইং লিবাৰেল মানুহ যোনে সনাতন হিন্দু ধৰ্মক খতম কৰিব খোজে মইতো ৰাইজক এপিল কৰিম এজ পাৰ কেটল প্ৰিভেনশ্যন এক্ট ৰাইজক দেখুৱাই গৰু খালে 3 বছৰ জেল হয় মানুহে FIR দিব লাগে আগতে মোৰ দুখ লাগিছে কি যিটো বহুত মই দুখেৰে কৈছোঁ আগতে বৰাক ভেলীৰ কিছুমান মুছলিম মানুহে ফেচবুকত এইবোৰ কৰিছিল ধুবুৰী বৰপেটাৰ কৰিছিল আজিকালি তেওঁলোকে নকৰে আৰু বহুত জাগাত গৰুৰ জাগাত আজিকালি মহ কিন্তু দুখ লগা কথা যে লুৰিণজ্যোতি গগৈয়ে এনেকুৱা কেণ্ডিডেট দি দিলে য'ত নেকি ৰাইজক দেখাই কৈ গৰু খায় তাতকৈ ডাঙৰ কথা গৰুটোতো আহিব যিজন মানুহে উমৰ খালে और सज्जल जिन्होंने बोला कि हमें चिकन नेक गुड फ्राइडे के पावन अवसर पर असम राइफल के जवानों ने मणिपुर के कई जिले में मानवीय सहायता कार्यक्रम के साथ गुड फ्राइडे को मनाया। असम राइफल्स के सिकुना बटालियन के अंतर्गत आने वाले कंपनियों ने कई दूरदराज इलाके में मानवीय सहायता के पहले चरण में कई कदम उठाते हुए बटालियन ने समुदाय के कल्याण और स्थानीय लोगों के सहयोग देने के प्रति अपनी प्रतिबद्धता को एक बार फिर से दोहराया है। न्यू केंगफुडाई तोंगलिंग जिला तथा नुंगवा निनो जिला बोरोबकरा व जिरीबाम के ग्रामीण व पिछड़े हुए क्षेत्रों में लोगों के बीच रोजमर्रा के सामान आहार तथा दूसरे कई सामग्री भी वितरण किए गए। कैथोलिक चर्च सेंट जॉन कैथोलिक चर्च नुंगवा में पूरी तथा दूसरे कई कार्यक्रम भी आयोजित किए गए। लोगों को कई सामग्री भी प्रदान किया गया। कुल मिलाकर एक आनंदपूर्ण माहौल में असम राइफल का गुड फ्राइडे पालन का ये कार्यक्रम संपन्न हुआ और प्राइवेट क्षेत्र में रह रहे लोगों को इस कार्यक्रम में भाग लेकर खुशी व्यक्त करते हुए देखा गया।
बोरखोला विधानसभा क्षेत्र में किशोरनाथ के प्रचार जोरों पर चल रही है। आम जनता जोरों पर उनके समर्थन में जुटे हुए हैं। कई क्षेत्र में कई आरोप प्रत्यारोप तो लग रहे हैं, लेकिन किशोरनाथ की जय जयकार चारों तरफ छाई हुई है। आम जनसभा को संबोधित किए जाने के दौरान हर एक स्तर के बच्चे, बूढ़े, नौजवान, महिला, पुरुष, युवक, युवती एक मंच पर जुटकर किशोरनाथ के समर्थन में मतदान किए जाने की जानकारी दे रहे हैं। पत्रकारों के साथ बातचीत के दौरान जनसभा में महिलाओं ने अपने मतों का बखान किया, तो वहीं कार्यकर्ताओं ने भी उम्मीद जताई कि किशोरनाथ की जीत लगभग निश्चित है। लेकिन इस संदर्भ में कई पहलुओं पर आलोकपात भी किया जा रहा है। अपने वक्तव्य में किशोरनाथ ने सभी के प्रति आभार व्यक्त करते हुए आने वाले विधानसभा चुनाव में उन्हें एक बार फिर से विधायक बनाए जाने के लिए लोगों से अपील भी किए और उम्मीद भी जताया। किशोरनाथ आगे बढ़। আমি শ্রী বিমলচন্দ্র নাথ মহাশয়কে মঞ্চে এসে আসন গ্রহণ করার জন্য অনুরোধ করছি। 2016 থেকে 2021 আমি আপনাদের সঙ্গে ছিলাম। তখন সবসময় যখনই সকাল হোক চাই বিকাল হোক, যখনই ইচ্ছা আপনারা আমাকে পেতেন। ওই 5 বছরের মধ্যে 2.5 বছর আমরা কাটিয়েছি করোনা এবং কা নিয়ে, এবং 2.5 বছর যেটা রয়েছে সেটা ছিল বরখোলার উন্নয়ন নিয়ে। 21-এর পর হঠাৎ করে আমাদের বরখোলার উপর একটু গ্রহণ লেগে গেল। গ্রহণ বুঝেছে তো? চন্দ্রগ্রহণ হয়, সূর্যগ্রহণ হয়। 21-এ হয়েছিল বরখোলা গ্রহণ। সেই গ্রহণটা শেষ হলো 5 বছর পর। সেই গ্রহণ শেষ হওয়ার পর দল আমাকে এবার মনোনয়ন দিয়েছে। আমরা অনেক বছর প্রার্থী ছিলাম। ইতিমধ্যে আশিস হালদারজি বলেছেন উনিও প্রার্থী ছিলেন। আর ওনার মতো এখানে আমাদের প্রকাশ মহাশয় উনিও রয়েছেন, আর আরো কয়েকজন রয়েছে। সবাই জানে দল তো টিকিট একটাই দেবে, 5-6টা টিকিট তো দেবে না, একটাই টিকিট দেবে, আর বাকি সবাই মেনে নিতে রাখবে। ঠিক আছে, আমরা সবাই মেনে নিয়েছি। কিন্তু একজন মানুষ যিনার নাম হলো অমলেন্দু দাস, যিনি ইনি নয়, ইনি এসছেন ধলাই থেকে, ইনার কথা আমি বলছি না, যিনি গত বছর আপনাদের এখানে প্রার্থী হয়েছিলেন অমলেন্দু দাস, ওনাকে গত বছর দল ওনাকে চান্স দিয়েছিল, সুযোগ দিয়েছিল। গত বছর 2021-এ আমি সিটিং এমএলএ ছিলাম, বরখোলার জনগণের সঙ্গে ছিলাম, বরখোলার উন্নয়ন নিয়ে আমি কাজ করেছিলাম। তারপরও দল আমাকে টিকিট না দিয়ে ওনাকে টিকিট দেওয়া হয়েছিল। তারপরে কিন্তু আমি দলের সঙ্গে আমি 5 বছর কাজ করে গেছি। দল আমাকে বিভিন্ন সময় বিভিন্ন জায়গায় আমাকে বিভিন্ন গুরু দায়িত্ব দিয়ে আমাকে পাঠিয়েছে। আমি সেই সব দায়িত্ব পালন করেছি পুরো 5 বছর। নির্বাচনে প্রচারে গেছি আমি ত্রিপুরায়, গেছি আমি মণিপুরে, গেছি আমি মেঘালয়, গেছি আমি গারো হিলসে, আর গেছি আমি ওয়েস্ট বেঙ্গল কলকাতায়। সব নির্বাচনী প্রচারে দল আমাকে পাঠিয়েছে, আর প্রত্যেকটি জায়গায় গিয়ে 2 মাস 3 মাস, কোনো জায়গায় 6 মাসও আমি থেকে দলের সংগঠনের কাজ করেছি। দলের আদেশ অমান্য করিনি, দলের আদেশ মেনে আমি নিষ্ঠা সহকারে কাজ করেছি। কিন্তু এমন একজন ব্যক্তি অমলেন্দু দাস মহাশয়, উনাকে দল টিকিট দিলেন বরখোলা থেকে, আর বরখোলা জিতা সিটটাকে উনি হারিয়ে দিলেন। বরখোলা জিতা সিটটাকে হারিয়ে দিলেন। আমি যখন প্রথম বরখোলা প্রতিনিধিত্ব করতে এসেছিলাম
তখন বরখোলার ভোট ছিল মাত্র 4,000। আপনাদের সকলেই জানা রয়েছে। 2021 যখন আমি প্রতিনিধিত্ব করি নাই, বরখোলার জনগণকে কষ্ট দেওয়ার জন্য, আপনাদেরকে কষ্ট দেওয়ার জন্য ও নির্দল প্রার্থী হয়ে দাঁড়িয়েছে কংগ্রেসকে জেতানোর জন্য, আমাকে হারানোর জন্য, বিজেপিকে হারানোর জন্য, আপনাদের সকলকে কষ্ট দেওয়ার জন্য। তো এই হচ্ছে আমাদের আগের যে প্রার্থী অমলেন্দু দাস। উনি নিজের দোষে হারলেন, দোষ চেপে দিলেন অন্যের ঘাড়ে। বরখোলা জনগণ অনেক কষ্ট পেলেন 5 বছর। এইবার আবার কষ্ট দেওয়ার জন্য উনি আবার নির্দল প্রতিদ্বন্দ্বিতা করছেন। তা আপনারা কি গ্রামের লোক কি কেউ নির্দলকে ভোট দেবে? নির্দলকে কেউ ঢুকতে দেবে নাকি গ্রামে? গ্রামে ঢুকতে পারবে? তো ওনারা চাইছেন যে কংগ্রেসকে জিতানোর জন্য। কংগ্রেস যদি জিতে, কংগ্রেস কি করবে? সেন্ট্রালে রয়েছেন আমাদের নরেন্দ্র ভাই মোদীজি, সবাই জানেন। আসামে রয়েছেন ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা মহাশয়, উনি আপনাদের সকলের বাবা। কংগ্রেসে দিলে ঠাকুর খাবে। দিল্লিতে রয়েছেন মোদীজি, আসামে রয়েছে, গুয়াহাটিতে রয়েছেন হিমন্ত বিশ্ব শর্মাজি, আর বরখোলাতে থাকবো আপনাদের সেবক হিসাবে কিশোর নাথজি। তারপর দেখো কি করে হয় না। উনাদের স্বপ্নই থেকে যাবে। ওই অমলেন্দু দাস দাঁড়িয়েছে, ঠিক আছে, 200-300 ভোট হয়তো ভুলে পেয়ে যাবে। উনাকে ভালোবেসে কেউ দেবে না, 2-1-4টা ভুলে চলে যেতে পারে, ওইটা হতে পারে, এর বেশি কিছু নাই। আমি তো তাই আপনাদের কাছে আমার অনুরোধ রইল, আগামী 2-4 দিন বাকি রয়েছে, আপনারা একটু সতর্ক থাকবেন। বরখোলা একটা সুন্দর একটা ফুলের বাগান সাজানো আছে। এই বাগানের সবাই আপনারা মালিক, এই বাগানে যাতে কেউ যাতে ঢুকে ফল আর ফুল যাতে চুরি করতে না পারে, যার জন্য আগামী 4 দিন একটু কষ্ট করে থাকবেন, সজাগ হয়ে থাকবেন। চুরি করতে পারতেন, চুরি করার কোনো সুযোগ দিবেন না। চুরি করার জন্য 2 জন রেডি আছে, ওনারা আসবেন। রাতের অন্ধকারেও আসতে পারেন, দিনের বেলাও আসতে পারেন, কিন্তু আপনারা সোজা বলে দিবেন ভালোভাবে, দাদা আপনারা চলে যান, এখানে আপনাদের কোনো জায়গা নেই, এখানে জায়গা নেই, এখানে বিজেপির পদ্ম ফুল আছে, এই ফুলটাকে কেউ চুরি করতে পারবে না। হ্যাঁ, এই পদ্ম ফুলটা কেউ চুরি করতে পারবে না, আর আপনারা এখানে আসবেন না এটাকে চুরি করার জন্য, আপনারা চলে যান, ঠিক আছে? দিদিরা যারা রয়েছেন, মায়েরা যারা রয়েছেন, আমার সময় অরুণোদয় অনেক দিয়েছিলাম আপনাদের গ্রামে। 16,000 মহিলাকে, দিদিদেরকে আমি বলা হয়েছে আমাকে সংক্ষিপ্ত বক্তব্য দিতে। কিশোরদা চলে যাবেন কয়লাপুর, এখানে আমাদের রাষ্ট্রীয় সভাপতি আসছেন। समाचारों के अंत में बराक वार्ता की सुर्खियां एक बार फिर। कजा जिले के लखीपुर विधानसभा केंद्र में कौशी राय के प्रचार में जुटे नितिन नवीन व दूसरे वरिष्ठ हस्तीगण पीयूष हजारिका ने निश्चित तौर पर विजयी होने का दिया आश्वासन। पथारखंडी विधानसभा केंद्र में कांग्रेस उम्मीदवार तथा कांग्रेस कार्यकर्ताओं पर हो रही है जानलेवा हमला, निष्पक्ष भूमिका नहीं निभा रहा है पुलिस प्रशासन, आरोप लगाया मनीलाल ग्वाला ने। राष्ट्रीय कांग्रेस के सर्वभारतीय सभापति अलका लांबा ने भाजपा सरकार पर लगाए कई आरोप, असम के विकास में शोषण नीति अपनाए जाने का हिमंत बिश्व शर्मा पर किया दावा। ओवैसी के साथ साथ कई और वरिष्ठ कार्यकर्तागण भाजपा के खिलाफ कई कार्रवाई पर अहम तौर पर कर रहे हैं अपना
बौछार, लोगों में देखी जा रही नाराजगी की माहौल। और तो और हिमंत विश्व शर्मा को जेल में डालने के लिए 7 जन्म लेना होगा, कहा हिमंत। असम राइफल के जवानों ने मणिपुर के कई जिलों में मानवीय सहायता कार्यक्रमों के साथ गुड फ्राइडे को मनाया, लोगों में देखी गई खुशी की माहौल। अब तक की बराक वार्ता में बस इतना ही। नमस्कार।